قومی کرکٹ ٹیم کے ہیڈ کوچ مائک ہیسن اور سلیکٹر عاقب جاوید قذافی اسٹیڈیم لاہور میں پریس کانفرنس کر رہے ہیں. We lost one by a handful of runs and we got one where we lost badly. So out of 8 games, we're in a position to win all 8 out of 9. So from a T20 perspective, this side is travelling quite nicely. The ODI is a different question, and that'll be answered at a different time. But from a T20 perspective, the side's travelling well. We've also been able to provide some different opportunities for different players during those tours. And that's the only way we're going to create depth. So the likes of Salman Mirza has been added to the squad because of his performance in Bangladesh. Whereas if we continued to play the same team all the time, we wouldn't be able to create depth. So, it's always a fine line in terms of trying to win every single game and also making sure that you peak for pinnacle events like the Asia Cup. And that's certainly what we're looking to do. ریکویسٹ آپ سے یہ کہ صرف اس سیریز ایشیا کپ اور اس کے کوشچنز کریے گا, باقی جو ہیں وہ بعد میں ہم کریں گے. آپ کو بتا رہے ہیں قومی کرکٹ ٹیم کے ہیڈ کوچ مائک ہیسن اور سلیکٹر عاقب جاوید قذافی اسٹیڈیم لاہور میں پریس کانفرنس کر رہے ہیں. ان کا کہنا تھا کہ 3 ملکی T20 سیریز ایشیا کپ کے لیے 17 رکنی اسکواڈ کا اعلان کر دیا گیا ہے. بابر اعظم اور محمد رضوان پاکستانی اسکواڈ کا حصہ نہیں ہیں. سلمان آغا 3 ملکی سیریز اور ایشیا کپ میں ٹیم کی قیادت کریں گے. ہیڈ کوچ مائک ہیسن, سلیکٹر عاقب جاوید اس وقت نیوز کانفرنس کر رہے ہیں. So our T20 side is performing well, so we have to make sure we look at those in isolation. And that side is building depth, and for us to compete at this level, then obviously we have to create some depth. And I'm certainly pleased that we had options when we had our discussions. عقیب, میرا آپ سے کویسچن ہے, ہمیشہ جب بھی ٹیم اناؤنسمنٹ ہوتی ہے 2 پلیئرز کا نام لیا جاتا ہے, اسپیکولیٹ کرنا شروع کر دیا جاتا ہے کہ وہ ہوں گے یا نہیں ہوں گے. اب سلیکشن کمیٹی اور ٹیم مینجمنٹ کلیئر ہے فیوچر کے لیے 2026 کے ورلڈ کپ کو ذہن میں رکھ کے کہ اب ہم نے اسی نیوکلس کے ساتھ آگے چل رہے ہیں؟ دیکھیں, جو پچھلی 3 سیریز ہوئی ہیں اس کے اندر جو پلیئرز کھیل رہے ہیں ان کی زیادہ تر انہی کی کنٹینیوٹی ہے, اور آپ کی کوشش یہی ہوتی ہے کہ آپ نے جس طرح کی انوائرمنٹ ہے, جس طرح کی کرکٹ ہوگی, اس میں جو پلیئرز فٹ ان ہوتے ہیں اس طرح کی آپ نے اسکواڈ بنانی ہے. سو آئی تھنک کہ یہ وہ 3 سیریز سے آلموسٹ سملر گروپ ہے جو کھیل رہا ہے, اور ویری ہوپ فل کہ جس طرح سے پروگرس کر رہے ہیں پلیئرز. حسن نواز کی جس طرح پرفارمنس آئی ہے, اس طرح سے صاحب از ویری ٹیلنٹڈ, فخر ہے, صاحبزادہ نے آؤٹ اسٹینڈنگ پرفارمنس دے کے ہر سٹیج کے اوپر اپنے آپ کو ثابت کیا ہے کہ وہ ایک اچھی پروڈکٹ ہے T20 کے حوالے سے. آگے بھائی, آپ سے یہ سوال ہے کہ کیا ہم صرف کنٹینیوٹی فار دی سیک آف کنٹینیوٹی یہ ٹیم بنا رہے ہیں یا آگے ہیڈ کوچ مائک ہیسن, سلیکٹر عاقب جاوید نیوز کانفرنس کر رہے ہیں. 3 ملکی T20 سیریز ایشیا کپ کے لیے 17 رکنی اسکواڈ کا اعلان کیا گیا ہے. بابر اعظم اور محمد رضوان پاکستانی اسکواڈ کا حصہ نہیں ہیں, جبکہ سلمان آغا 3 ملکی سیریز اور ایشیا کپ میں ٹیم کی قیادت کریں گے. 3 ملکی T20 سیریز ایشیا کپ کے لیے 17 رکنی اسکواڈ کا اعلان کیا گیا ہے, جبکہ بابر اعظم اور محمد رضوان پاکستانی اسکواڈ کا حصہ نہیں ہیں. سلمان آغا 3 ملکی سیریز اور ایشیا کپ میں ٹیم کی قیادت کریں گے. اس وقت مینجمنٹ جو کہ تمام تر کوشچن کے آنسرز بھی کر رہی ہے اور چیزوں کے بارے میں کلیئرٹی ظاہر کر رہی ہے کہ 3 ملکی T20 سیریز میں ایشیا کپ کے لیے 17 رکنی اسکواڈ کا اعلان کیا گیا ہے. اور دوسرا آپ کا اسٹرائک ریٹ, تو یہ دونوں چیزیں اگر آپ دیکھیں تو صاحبزادہ سے بہتر آپشن آپ کو کیا مل سکتی ہے جس طرح وہ پرفارم کر کے آیا اور پرفارم کر رہا ہے. فخر زمان کے اوپر ہمیں کسی کو ڈاؤٹ نہیں ہونا چاہیے. سائم ایوب جس طرح سے ینگ پلیئر آیا ہے اور اس نے امپیکٹ ڈالا ہے, سو آئی تھنک یہ بہت زبردست آپشنز ہیں ہماری, اور اسی کے اوپر ہم ان کو بیک کریں گے. عاقب بھائی, میرا آپ سے اور مائک ہیسن سے کویشچن ہے, what do you think about the Babar Azam recent performance especially in ODI format? Do you think that Babar Azam is lacking confidence, and
do you believe that he's only play for ODI format, or you think that he can be considered in future for T20 format as well? Yeah, look, I mean, I think it's very harsh to challenge a player on their form on 3 games. And Bubba played nicely in the first ODI. Missed out in the next 2, but we know what a fine player he is. There's no doubt that Bubba's been asked to improve in some areas around, taking on spin and in terms of his strike rate. Those are things that I know he's working very hard on, but at the moment, the players that we have performed exceptionally well. I mean, we talk about Sabzada Farhan. He's played 6 games. He's had 3 man of the matches. So you want players, when they score runs, they have a huge impact on the outcome of the game in a positive way, and that's certainly what we ask. Syme's the same, Fucker's the same. So you're talking about 3 guys that, deserve to be there. And that's, but yeah, certainly, a player like Bubba has an opportunity to play in the BBL and start to show that he's improving in those areas in T20s. And he's too good a player for us not to consider. Hello, Mike. This is Ramesh Hussain from Park Passion. Just want to know, you have been the part of the tour of Bangladesh and the West Indies series. What are the things that you have seen our team is lacking in the batting order? And secondly, my question regarding Hassan Ali's selection. Why is he's not considered for these Asia Cup and Tri-Series? Who did you say? Hassan Ali. Hassan Ali is in the squad. But about Pakistan performance in the batting, what do you think we are lacking? Look, I think, we were challenged with 3 different surfaces, weren't we? I mean, in Lahore, those surfaces were flat and the batting excelled. We went to Bangladesh where they were incredibly challenging and low-scoring games. But I thought the way that we got ourselves out of trouble in a couple of games, having lost early wickets, sort of showed that the ability to have depth helped us in those low-scoring games. But our top order sets the game up, and we know all the games that we won. Our top order performed really well. The 3rd game of the West Indies series, our openers put on 140. Sabzada and Syme Ayub. So we need more of that. But we need it at a run rate that gets us well ahead of the game, and that's certainly what happened in that game. So look, I mean, T20 is all about setting the game up and being ahead of the game all the time in case you get yourself out. And from a batting point of view, I think we've got a line-up that can continue to do that. मेरा क्वेश्चन आपसे है कि पास्ट में हमेशा बाबर आजम और मोहम्मद रिजवान ऑटोमेटिक चॉइस रहे हैं पाकिस्तान टीम के लिए, लेकिन एशिया कप में उनको सिलेक्ट नहीं किया गया. क्या वेस्ट इंडीज़ की जो परफॉर्मेंस थी उनकी तो वो इतनी बेहतर नहीं थी? क्या उसको मद्देनज़र रखते हुए एशिया कप में उनको सिलेक्ट नहीं किया गया, या पहले से वो प्लान आपके बाहर हो चुके थे? देखिए, अभी लास्ट वो जो खेले हैं वो तो ओडीआई मैचेस खेले हैं. उससे पहले जो 3 सीरीज़ हुई हैं वेस्ट इंडीज़ की, बांग्लादेश होम एंड अवे, तो उसमें भी आपके जो ओपनर्स थे वो आपके साइम था, फ़कर था, साहबजादा था. सो आई थिंक कि कोई ऐसी तो नहीं है कि 1-2 मैचेस की परफॉर्मेंस पे किसी को आप इग्नोर कर दें या किसी को कंसीडर कर लें. और ये आई नो कि ये चीज़ें काफ़ी लोगों में, मीडिया में भी चलती हैं. आप एज प्लेयर आपके डिफरेंट टाइम्स के ऊपर डिफरेंट चैलेंजेस आते हैं. एवरीवन जो भी खेलना चाह रहा है, कर रहा है, उसके लिए अपॉर्चुनिटी है. 2 चीज़ें जो T20 में हाईलाइट मैंने पहले भी की हैं, आपकी रन्स की जो एबिलिटी है, उसका स्ट्राइक रेट अकॉर्डिंग टू द एनवायरनमेंट जो आपको दिया जाता है जिस फेज़ में खेलते हैं, दैट इज़ इम्पॉर्टेंट. अच्छा, आगे भाई, हम बहुत एक लाइन में कह सकते हैं कि रिजवान और बाबर अब T20 सिलेक्शन में इतने आप कंसीडर नहीं करेंगे और सिर्फ नए टैलेंट को मौका देंगे? ये नहीं कह सकते कि हम उनको बिल्कुल जो है वो राइट ऑफ कर रहे हैं. इस वक्त हमारे पास जो चॉइसेस हैं वो इस तरह की हैं कि आप जैसे एक प्लेयर है वो किस तरह से डेवलप होता है. साहबजादा की आप मिसाल मैंने पहले दी है, साइम की दी है, फ़कर की दी है. तो ये किसी के लिए भी अगर आप देखें तो साहबजादा ने भी एक कम बैक किया है क्रिकेट में, पाकिस्तानी टीम में.
तो इसी तरह से साइम भी शुरू में भी खेला था T20, फिर इतनी अच्छी परफॉर्मेंस नहीं आई, फिर उसने इम्पैक्ट डाला। तो किसी प्लेयर के लिए कोई भी इंसान जो है वो ये फुल स्टॉप तो नहीं लगा सकता है ना। अपॉर्चुनिटीज देयर, अभी उनके बिग बैश में कॉन्ट्रैक्ट हो रहे हैं और लीग्स में हो रहे हैं, PSL इज देयर। जो प्लेयर परफॉर्म करेगा वही खेलेगा और उसी को खेलना चाहिए। आके भाई मेरा क्वेश्चन ये है कि पाकिस्तान के जो शाहीन्स का स्क्वाड गया हुआ है, मुख्तलिफ दौरे कर रहे हैं, उनमें से किसी को कंसीडर नहीं किया, खान है, ख्वाजा नाफे हैं, और उसके अलावा एक खिलाड़ी अचानक से पाकिस्तानी टीम में आते हैं, मेगा इवेंट्स खेलते हैं, उस्मान खान, अब वो शाहीन्स में भी नहीं है, टीम का भी हिस्सा नहीं है, उनके हवाले से क्या प्लान? देखिए, वो अभी हमारे जो टॉप प्लेयर्स का हमारा कैंप था, 1.5-2 महीने NCA में रहे हैं। अभी आपने देखना ये कि जैसे शाहीन की आपने बात की, कोई शाहीन के जो प्लेयर्स हैं वहाँ से कोई नहीं आया। सो आई थिंक मोहम्मद वसीम जूनियर, उनको वहाँ भेजा, इज गेटिंग फिट, बॉलिंग वेल, तो उनको शामिल किया है। आपने देखना है कि आपके पास कितनी स्लॉट्स हैं। अगर आपके पास साइम है, फ़खर है, साहबजादा है, तो फिर आप ज़बरदस्ती आप 17 ही प्लेयर लेके जाएंगे, आप 20 तो लेके नहीं जा सकते। तो जहाँ अपॉर्चुनिटी होगी, और अच्छी चीज़ ये है कि हमारे पास चॉइसेस बेहतर आ रही हैं, यासिर है, नईम है, नाफे है, तो आपके पास चॉइसेस होना इट्स अ गुड साइन। तो ये नहीं है कि आप 17 प्लेयर ही लेके जाएंगे ना, सारे तो नहीं ले जाएंगे। बहुत ज्यादा ऑलराउंडर्स पर रिलाई किया जा रहा है। पहले जब आप क्रिकेट खेलते थे तो स्पेशलिस्ट का दौर होता था और स्पेशलिस्ट परफॉर्म भी करते थे। ऑलराउंडर इतने टीम में डाल दिए जाते हैं कि उनको यही समझ नहीं आती कि उसने बॉलिंग करनी है या बैटिंग करनी है। हालांकि पाकिस्तान क्रिकेट बोर्ड सबको मौका दे रहा है। ये लैक कहाँ कर रहे हैं कि हमारी टीम बन नहीं पा रही है, प्लेयर तो सभी आ रहे, पीछे रहा तो कोई नहीं गया जिसको नहीं खिलाया। तो अब प्लेयर्स को ही परफॉर्म करना है। आप समझते हैं कि प्लेयर्स को भी कुछ करके दिखाना पड़ेगा, कितना ट्रस्ट करेंगे? और ये ऑलराउंडर वाले जो जवाब है वो भी आपने देना। देखिए, दो चीजों को हम ना मिक्स कर लेते हैं। अभी जो सारी आपकी ज्यादातर थॉट्स हैं वो ODI को लेके ज्यादा है, T20 के लिए चीजें काफी बेहतर है। इवेंचुअली अगर आप देखें तो एक सिलेक्टर्स है, फिर आपकी एक मैनेजमेंट है, उसमें हेड कोच है, कोचेस है। आप उनके लिए क्या कर सकते हैं? उनको उनकी परफॉर्मेंस करें, उनको सिलेक्ट कर सकते हैं, उनके लिए एक एनवायरनमेंट ऐसा बना सकते हैं जिसमें अच्छा वो ट्रेंड हो। एंड ऑफ द डे परफॉर्म तो प्लेयर नहीं करना है। और दूसरा जो ऑलराउंडर्स की बात कर रहे हैं, आपने कहा आपके दौर में तो हमने वी नेवर प्ले T20 क्रिकेट, दिस इज अ न्यू फॉर्मेट। तो आई थिंक T20 स्क्वाड अगर मेरे से पूछे तो ये 17 के जो स्क्वाड है, आई एम वेरी होपफुल, और इसमें टैलेंट भी है, चॉइसेस भी हैं, और हम भाई सारी सबकी नजरें जो है ना वो 14 सितंबर को एक मैच होने जा रहा है हाई वोल्टेज। क्या आप समझते हैं कि ये जो 6 मुल्की सीरीज है ये गेयर अप होगी और 14 सितंबर का मार्का हक के बाद ये टीम जो है इस पोजीशन में है कि हम इंडिया को वहां पर धूल चटा दें? बिल्कुल है, क्योंकि हम चाहें या ना चाहें, इंडिया पाकिस्तान का मैच जो है वो दुनिया का क्रिकेट में सबसे बड़ा मैच है। और ये हर प्लेयर को भी एहसास होता है, हर इंसान को एहसास होता है जो इन्वॉल्व होता है। सो आई थिंक ये जो 17 स्क्वाड है, इसके अंदर इतनी एबिलिटी है कि ये किसी भी टीम को हरा सकते हैं। एंड आई एम वेरी होपफुल, और चीज़ें चेंज होती रहती हैं। यू विल सी कि इस दफ़ा आप भी तैयारी पकड़े, हम भी पकड़ते हैं, प्लेयर भी रेडी हैं, और सबको एहसास है कि ये कितना बड़ा मैच है और किस तरह की आजकल इन हालात चल रहे हैं। तो ये भी नहीं है कि उनके ऊपर कोई ज़्यादा प्रेशर डालने की भी ज़रूरत नहीं है, बट आई एम वेरी होपफुल। अस्सलाम वालेकुम आकिब भाई। आकिब भाई, आपने कहा कि जो परफॉर्म करेगा वही खेलेगा, लेकिन अगर हालिया परफॉर्मेंस मोहम्मद हारिस विकेट कीपर की देख लें तो इतनी अच्छी नजर नहीं आ रही। वो विकेट कीपिंग में भी कैचेस ड्रॉप कर रहे हैं, बैटिंग में भी इस तरह परफॉर्म नहीं कर पा रहे। हम बैक हैंड पे दूसरा विकेट कीपर क्यों नहीं तैयार कर ले? जब सरफराज थे वही खेल रहे थे, बैक हैंड में नजर नहीं आ रहा था। रिजवान थे वही नजर आ रहे थे, अब हारिस हैं वही नजर आ रहे हैं, बैक हैंड पे दूसरा विकेट कीपर नजर नहीं आ रहा हमें। नहीं तो उसमें बैक हैंड पे भी
شائنز میں ہم کیپرز کو اب تیار کر رہے ہیں, لیکن آپ جو ہوتا ہے نا, آپ کی جو حارث کی ہم کہتے ہیں پرفارمنس اتنی اچھی نہیں ہے, بٹ یہ جو آپ 3 سیریز ہوئی ہیں اس کے اندر اگر آپ اس کے نمبرز کو غور سے دیکھیں تو اس کا 171 کا اسٹرائک ریٹ ہے اور اس کی جو ایوریج بنتی ہے وہ 29 پوائنٹ سمتھنگ بنتی ہے. تو ایک کسی بھی جو آل راؤنڈر ہی اس کو کہتے ہیں نا کیپر بیٹسمین, تو اگر آپ کو وہ 171 کا اسٹرائک ریٹ دے رہا ہے فرام لاسٹ 3 سیریز اور 29-30 کی اس کی ایوریج ہے پر اننگ سکور کی, تو اور ہم اس سے کیا ایکسپیکٹ کریں. آئی تھنک ہی ہیز ڈن ریئلی ویل. آگے بات آپ کی گفتگو سے یہ محسوس ہو رہا ہے کہ جیسے رضوان اور بابر آئندہ T20 ٹیم میں نہیں ہے. اچھا, یہ تو حقیقت ہے کہ بابر اور رضوان بڑے کھلاڑی رہے ہیں, تھے, آج کل ان پر ڈاؤن فال آیا. جس طریقے سے وہ آؤٹ ہوئے ہیں ویسٹ انڈیز کے خلاف, ایسا لگ رہا ہے کہ جیسے وہ ڈسٹرب ہیں. تو آپ ایز اے بڑا سپورٹس مین, ایز اے سلیکٹر, کیا آپ نے ان کو بلا کر اعتماد دیا ہے کہ بھئی اب آپ ایسے کریں کہ ذرا آپ پہ ڈاؤن فال آیا ہوا تو آپ ڈومیسٹک کرکٹ کھیلیں یا تھوڑا ریسٹ کر لیں, آپ ہمارے لیے اثاثہ ہیں. دیکھیں, میں تو پہلی بات پہ ایگری نہیں کرتا کہ جی میری باتوں سے آپ کو لگ رہا ہے کہ رضوان اور بابر کبھی T20 نہیں کھیلیں گے. آپ بھی یہاں, میں بھی ادھر ہوں. اگر وہ جس طرح سے باقی پلیئرز پرفارم کر رہے ہیں اس طرح کے کریں گے تو وہ ڈیفینیٹلی کھیلیں گے. اور دوسری یہ کہ ابھی بھی آپ دیکھیں تو بابر NCA کے اندر تب سے پریکٹس کرتا ہے. وہ جو کیمپ لگے تھے اس میں بھی مائک نے ارینج کیے تھے کیمپس, اس میں بابر بھی تھا, رضوان بھی تھا, ان کے ساتھ ڈسکشن بھی ہوتی رہی ہیں. ایک چیز ان کو گائیڈ لائنز بھی ہے کہ آپ نے اس طرح سے کچھ چیزیں ہیں ان کو آپ اس طرح سے بہتر کریں. تو کوئی ایسی پرابلم نہیں ہے کسی کو. ایٹ ٹائمز آپ کی آپشن اچھی آپ کو مل جاتی ہیں. میں کہہ رہا ہوں کہ صاحب زیادہ ہمارے پاس نہیں تھا 6 مہینے پہلے جو ابھی اس نے پرفارم کیا اور آ کے جس طرح پرفارمنس دے رہے ہیں. Hi coach, my question is from you. In coming series, in tri-series and Asia Cup, we are going to face one of the best spinning sides, and that too on slow pitches. So do you think we are ready to face them, and that would be a very good opportunity for our players to prepare for the T20 World Cup? Yes, it will. And the fact we're playing in Sharjah, which will be the most challenging conditions for facing spin. So look, we're aware of that, and that's why your middle order is so critical, that not only can they rotate against spin, but they also can apply pressure. And that's going to be a big challenge. Afghanistan, semi-finalists in the World Cup, they are a top side, let alone when you play them in Sharjah. So we're certainly not taking any of those games lightly, but in terms of preparation for the Asia Cup, we couldn't wish for anything better. اچھا عاقب بھائی, میرا سوال آپ سے یہ ہے کہ یہ جو ٹیم سلیکٹ ہوئی ہے, کیا یہ کپتان سے مشاورت کی گئی ہے اس میں؟ اور دوسرا آپ یہ بتائیے کہ جب ٹیم ہارتی ہے تو سلیکشن کے اوپر تنقید شروع ہو جاتی ہے. کہا جاتا ہے کہ دیکھیں جی بابر اعظم اور محمد رضوان کو موقع نہیں دیا گیا, اس لیے یہ رزلٹ ہیں. تو کیا آپ سمجھتے نہیں ہیں کہ ان کو ٹرائی نیشن سیریز کے اندر ایک موقع دے دیا جاتا ہے؟ اگر اچھا پرفارم کرتے ہیں تو ان کو آگے ایشیا کپ میں موقع دیا جاتا ہے, اگر نہ کرتے تو ان کو ایشیا کپ سے ڈراپ کر دیا جاتا ہے. اس کا کریٹیسائز جو ہوتا ہے آپ کے اوپر, اس کا کوئی پریشر تو نہیں ہوتا آپ کو؟ دیکھیے, آپ نے کہا کہ جی کپتان سے پوچھا, ڈیفینیٹلی ہم کوئی ایسی ٹیم نہیں بناتے جس میں کپتان سے نہیں پوچھتے. اینڈ آف دا ڈے ہی از دا مین گائے جس نے اندر جا کے ٹیم کو لڑانا ہوتا ہے. تو کوچ ہے, کپتان ہے, ہماری سلیکشن ٹیم ہے, سب مل کے, اور کوشش ہماری کیا ہے کہ ایک بہتر جو بھی اویلیبل ریسورسز ہے اس میں سے بیسٹ ٹیم بنائی جائے. دوسرا سوال, آئی ڈونٹ نو وہ آپ میرے کریٹیسزم کی بات کر رہے ہیں یا بابر اور رضوان کے چانسز کی بات کر رہے ہیں. آئی تھنک کریٹیسزم کی, دیکھیں آپ کو جس طرح کی آپ جاب کرتے ہیں اس طرح کی کریٹیسزم بھی آتی ہے. تو کریٹیسزم تو ہونا چاہیے. اگر آپ جو بات کرتے ہیں نا کہ دنیا کا اس وقت سب سے بڑا کرکٹ میں کون سا میچ ہوتا ہے, وہ ہوتا ہے پاکستان اینڈ انڈیا. وہ کیوں اچھا ہے کہ ہر بندہ اس میں انٹرسٹ لیتا ہے, پلیئرز کھیلتے ہیں, پریشر آتا ہے, ان کو پتہ ہے اچھا کیا تو بہت زیادہ اپریشیٹ ہوں گے, اگر برا کیا تو بہت زیادہ کریٹیسائز ہوں گے. تو ہماری بھی جاب ایسی ہے, آپ میڈیا سے ہیں, آپ نے اپنا کام کرنا ہے, ہم ایز پروفیشنل اپنا کام کرنا ہے. میں نے کبھی
मुझे कभी ऐसा भी नहीं आपने सुना होगा कि जी मुझे कोई प्रॉब्लम है किसी के क्रिटिसिज्म से. आपका हक है और आपको करना चाहिए. Coach, everyone is talking about betting that we are struggling in the top order, and no doubt it's a reality, but we have seen some horrible performance in the death overs, especially in the past series. What was your planning in the past series to the Pacers? And either Rizwan miscalculated the overs because there was some criticism that Rizwan had not completed the full quota of some other spinners. Oh, look, once again, I'll talk about T20 because that's what we're here for. I mean, in terms of the death overs in T20, we closed out the 2 matches against the West Indies when we were under pressure at the death. So Harris Ralph bowled an outstanding over. Hassan Ali came back nicely. Shaheen in the first game that we won bowled beautifully at the death. So, we're creating some skills there. And when we get put under pressure in ODIs, it's obviously over a longer period of time, and that's something that we need to work at. But in terms of T20s, the players that I've just discussed, Salman Mirza is probably one of the best death bowlers that we have. His ability to go over and around the wicket and bowl wide of the stumps, wide hole is a great skill to have. And Mohammad Wasim Jr., especially if there's reverse swing in Dubai, is probably the best death bowler in Pakistan. So, we've created some depth, and we've also created some options within that squad. Thank you. यूएई में 3 मुल्की T20 सीरीज़ पाकिस्तानी स्क्वाड का ऐलान कर दिया गया है. फ़खर जमान की वापसी, साहबजादा फरहान और साइम अयूब भी टीम में शामिल हैं, जबकि आपको बताएं कि दीगर खिलाड़ियों को भी शामिल किया गया है. आपको बताते चलें कि इस वक्त कौमी क्रिकेट टीम के हेड कोच माइक हैसन और सेलेक्टर आकिब जावेद जो है वो क़ज़ाफ़ी स्टेडियम लाहौर में प्रेस कॉन्फ्रेंस कर रहे थे और उन्होंने कहा कि बाबर आजम मोहम्मद रिजवान को राइट ऑफ नहीं किया. जो परफॉर्म करेगा वो पाकिस्तानी टीम का हिस्सा होगा, जबकि बाबर आजम मोहम्मद रिजवान नसीम शाह एक बार फिर नज़रअंदाज किए गए हैं. बाबर आजम मोहम्मद रिजवान नसीम शाह पाकिस्तानी स्क्वाड का हिस्सा नहीं है. 3 मुल्की T20 सीरीज़ में एशिया कप के लिए 17 रुकनी स्क्वाड का ऐलान किया गया है. सलमान आगा 3 मुल्की सीरीज़ और एशिया कप में टीम की क़यादत करेंगे, जबकि फ़खर जमान भी 17 रुकनी स्क्वाड में शामिल हैं. फास्ट बॉलर सलमान मिर्ज़ा पाकिस्तानी स्क्वाड में जगह बनाने में कामयाब हो गए हैं. बाबर आजम और मोहम्मद रिजवान को राइट ऑफ नहीं किया, आकिब जावेद का ही कहना था. उन्होंने कहा कि जो परफॉर्म करेगा वो पाकिस्तानी टीम का हिस्सा होगा. बाबर आजम और मोहम्मद रिजवान नसीम शाह एक बार फिर नज़रअंदाज किए गए हैं. बाबर आजम मोहम्मद रिजवान नसीम शाह पाकिस्तानी स्क्वाड का हिस्सा नहीं है. हेड कोच माइक हैसन, सेलेक्टर आकिब जावेद न्यूज़ कॉन्फ्रेंस कर रहे थे.